যত বড়ই ইচ্ছা হোক না কেন 24 ঘন্টার মধ্যে পূরণ হবে। এই মহাশক্তিশালী মহাদেবের করুণাময় মন্ত্রটি শ্রবণ করুন। ভক্তি, শ্রদ্ধা এবং সংকল্প নিয়ে 21 দিন টানা 108 বার শ্রবণ করুন এই মহাশক্তিশালী মন্ত্র। এবং মন্ত্র শ্রবণের সময় আপনি যে মনের ইচ্ছা পূরণ করতে চাইছেন সেটি পূরণ হয়ে গিয়েছে এটি মনে করুন এবং মহাদেবকে অসংখ্য অসংখ্য ধন্যবাদ জানান আপনার সেই মনের ইচ্ছা পূরণ হয়ে গেছে এমনটি মনে করে। এবং মনোযোগ সহকারে, শ্রদ্ধা, ভক্তি, বিশ্বাস সহকারে শ্রবণ করুন এই মহাশক্তিশালী করুণাময় মহাদেবের এই মন্ত্রটি। ওম নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবং ভবানী সহিतं নমামি। ওম কর্পূরগৌরম করুণাবতারম সংসারসারম ভুজগেন্দুহারম সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि
संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं
नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्दुहारं